बंदगी साहेब, साहेब बंदगी साहेब। श्रद्धेय गिरवर भैया एक अइसे नाम जेकर विविध रूप, कलाकार, लेखक, गीतकार, आकाशवाणी के प्रहसन लिखइया, गीत लिखइया, अनेक रूप हे ओकर। जतक बड़े वो व्यक्तित्व रहिन, ओतके सहज अउ विनम्र, सरलता ओखर व्यक्तित्व के गहना रहिस, जे हमला जीवन भर, जब तक हम दुनिया में रहिबो, हमला प्रेरणा दिही, प्रेरित करही कि कतको बड़े उपलब्धि मिल जाए, पर सहज कैसे रहा जाए, ये श्रद्धेय गिरवर भैया से हम सीखथन। जब कभी वो मिलिन, उत्साह के साथ, मुस्कान ही नहीं बल्कि ठहाका के साथ वो मिलय। जतेक देर ओकर संग रहन, ऊर्जावान, उत्साहित, कभी निराशा ओकर चेहरा में कभी नहीं दिखय। तो वो सब बात हमला प्रेरित करही। ओकर संग हम कवि सम्मेलन में कई जगह यात्रा करेन। मैं ओला अपन संयोजन में कोरबा भी लेके गेंव। मंच में भी वो सहजता पूर्वक बैठय, कोई वीआईपी ट्रीटमेंट नहीं, कोई विशेष सुविधा नहीं, बिल्कुल सहजता के साथ अपन पारी के इंतजार और शानदार काव्य पाठ। तो ये सब बात हम आज ओकर व्यक्तित्व के हमला एक एक करके स्मरण होत हे। निश्चित रूप से हमर परिवार ही नहीं बल्कि छत्तीसगढ़ नहीं बल्कि देश एक बहुत होनहार व्यक्तित्व ला अपन बीच से खो चुके हन, लेकिन ओकर जो स्वभाव हे, ओकर जो रचना धर्मिता हे, ओकर जो लेखनी हे, तो हमेशा जब तक दुनिया रही हमन ला प्रेरित करही। और यही भावना के साथ मैं ओला श्रद्धा सुमन अर्पित करत हूँ, अपन विनम्र श्रद्धांजलि अर्पित करत हूँ। संगे संग मोर मित्र और छंद गुरु आदरणीय बलराम चंद्राकर जी के सहयोग से हम कुछ योजना बनाए हन, ओला मैं व्यक्त करना चाहत हूँ मंच के माध्यम से। स्वागत। श्रद्धेय गिरवर भैया के हम एक अउ सुरता गिरवर ऐसे करके एक कार्यक्रम करबो, जनवरी में ही करबो, संभवतः भिलाई में होही। तो आप मन ला सोशल मीडिया के माध्यम से जैसे भी सूचना मिलही, आप मन जरूर ओमा शामिल होहा। हमला अउ एक बार पुनः अच्छा से याद करबो आप सबके सहयोग से। तो ओमा आप मन सादर आमंत्रित रहिहा। साहेब बंदगी साहेब। इस जम्मो समाज ला नमन करत हूँ। आज हम भैया गिरवर दास मानिकपुरी जी के श्रद्धांजलि कार्यक्रम में उपस्थित होए। भैया जी से मोर परिचय बहुत पुराना नहीं है, लेकिन जतका दिन पे ही है, मोर अच्छा संबंध ओकर से रहिस और लगातार बातचीत होवय। जितेंद्र वैद्य के साथ पिछले 2 साल पहले मोर इंटरव्यू ले बर आए रहिस भैया। 30 साल, 40 साल, 50 साल से लिखइया एक साहित्यकार, एक गीतकार, एक कलाकार, अगर एक नवोदित कवि के इंटरव्यू ले बर, साक्षात्कार ले बर सहजता से बैठत हे, मतलब कितना मिलनसार, कितना सहज, कितना सरल होही, एला आप मन समझ सकता। कोई भी नवोदित कवि ओकर सामने में आके आधा घंटा में सहज सरल होके मुक्त भाव से अपन जो मन के भाव है बिना संकोच के व्यक्त कर ले, ऐसे हमर गिरवर भैया रहिस हे। ऐसन व्यक्तित्व बिरले मिलथे। आकाशवाणी, दूरदर्शन, छत्तीसगढ़ के कोना कोना में जेकर आवाज गूंजे, चाहे वो फिल्म जगत हो, गीत के माध्यम से, संवाद के माध्यम से, ओकर अभिनय के माध्यम से आज छत्तीसगढ़ के जन जन तक वो पहुंच चुके हुए व्यक्तित्व रहिस हवय। कलम ओकर इतना धारदार रहिस हे कि जब भी हमला नवा शब्द के जरूरत पड़य, तो ओकर रचना ल खंगालन। वो शब्द जेमन हम भूल बिसर गे हन, शहरी छांव में आके, गांव में बहुत अच्छा ढंग से चलथे आज भी। ओकर शब्द विन्यास मन ल पढ़ के तो मोला बहुत खुशी होय और मैं बहुत ओकर से पाए हूं। कभी भैया संदेश भेजय कि बलराम भाई, मैं 1.5 महीना से यहाँ रायपुर में संवाद लिखत चुपचाप बैठे हूँ, मोला संवाद लिखे के जिम्मेदारी हे। आप मन अइसे मत समझहू कि मैं दूर हूँ। ये मैसेज आप मन के बीच भी बहुत झन पास आइस होही। तो भैया, अपन जुड़ाव ला रखे के लिए बहुत सारा अइसन साधन अपनाए अउ जुड़े रहे। कार्यक्रम होय हमर भिलाई में, तो मैं देखा हूँ हमर छंद परिवार के कार्यक्रम बेमेतरा म होइस तो भी भैया उपस्थित होइस, बेरला म होइस तो भी उपस्थित होइस। अभी 22 दिसंबर के हमर कुर्मी भवन में होइस तो भी ओकर उपस्थिति रहिस हे, बहुत सहजता से। और जेमन सहज रहिथे ना, उही मन आँखी में झूलथे, उही मन मन में बसथे। तो भैया हम सबके मन में बसे हुए हे। अइसा लगथे कि हमर नजर में दिखत हे, कभी भिलाई में दिखत हे, कभी रेंगत दिखत हे, काकरो साथ गोठियात दिखत हे, काकरो से मिलत जुलत दिखत हे, कहूँ गीत गावत दिखत हे, कोनो फिल्म में वह संवाद करत, एक्टिंग करत हे, सब हमर नजर में झूलत हे और झूलत रही। ये छत्तीसगढ़ महतारी के बेटा हमर बीच से चल दिस, ये हमर लिए बहुत ही क्षति हे, बहुत ही क्षति हे, अपूरणीय क्षति हे। न सिर्फ हमर लिए, संपूर्ण छत्तीसगढ़ के लिए क्षति हे। छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ भाखा महतारी के सेवइया करे अइसन बेटा के जाना तो दुखद हे, लेकिन हम ओकर जो छोटे छोटे महतारी के संतान हन, जेमन लिखत पढ़त हन, छोटे मोटे लेखक हन, लिखइया हन हमन जो, हमन अगर ओकर रास्ता ल पकड़ लन, हमन वो भाव ल पकड़ लन, त ये महतारी के सेवा होत रही। हम गावत रहिबो, हम बजावत रहिबो, कला के संरक्षण करबो, संगीत के संरक्षण करबो, तो हमर छत्तीसगढ़ भी जिंदा रही, छत्तीसगढ़ी भी जिंदा रही और महतारी के सेवा भी करत रहिबो। तो मैं बहुत विनय के साथ और विनम्रता के साथ भैया ला आज आदर से नमन करत हूँ और निर्गुण भक्ति के कबीर दास के सेवक रहिस हे। चार लाइन मोला याद आथे। लगे हो, लगे इहाँ जिंदगी के मेला, दो दिन के पहुनाई बा। लगे इहाँ जिंदगी के मेला, दो दिन के पहुनाई बा। कहाँ ले आए, कहाँ जाबे, कोन जानथे कहाँ शहर, उड़ जाथे खब ले हंसा ह, उड़ जाथे खब ले हंसा हर, तज के माटी काया, छोड़ जगत के माया। जाना हवय एक दिन सबला संगी, छोड़ जगत के माया। जाना हवय एक दिन सबला संगी, छोड़ जगत के माया। खेलवा हे रे तोर मोर के, जात पंथ मा बांट डरेन। कोन अपन अउ कोन पराया, गिन गिन के तैं छांट डरे। मोह माया के भूल भुलैया, मोह माया के भूल भुलैया, बांटे पाया पाया, छोड़ जगत के माया। जाना हवय एक दिन तोला संगी, छोड़ जगत के माया। जीव जानवर मानुष कुंभर, जुग जुग हे आना जाना। जीव जानवर मानुष कुंभर, जुग जुग हे आना जाना। ऊपर वाले तोर हाथ मा, सबके हे ताना बाना। इहाँ सजे हे पाप पुण्य के, इहाँ सजे हे पाप पुण्य के, जगह जगह समियाना, छोड़ जगत के माया। जाना हवय तोला एक दिन संगी, छोड़ जगत के माया। वाह। मैं सादर नमन करत हूँ। छत्तीसगढ़ी साहित्य समिति जिला दुर्ग की तरफ से भी नमन करत हूँ मैं आदरणीय गिरवर दास मानिकपुरी जी ला, ओकर परिवार ला दुख सहे के शक्ति दे और समाज में उचित स्थान मिले भैया ला। बहुत बढ़िया बात भाई बलराम बतात रहिस हे कि